बाप रे बाप, बाजार के सामान के भाव कितना बढ़ गेले हे बाबून। एगो बोनबीटा हॉर्लिक्सवा देथे एका गो 500 के। हम सोचली कि भतार के खिया पिया के तनी लंबा करू, त का लंबा करे देत, तैयो ले लेली है की। इतना मने उठाइयो ले ली रे बाप, आ उठतो न है। राम भौजी। जिया राजा हो जाए ए चंदन जी, आओ सब देवर जी। ठीक है बा, काने गेला हल भौजी? यही बाजार गेली बहल जी। बाजार? हाँ। काहे ला भौजी? बॉर्नवीटा हॉर्लिक्स लगी गेलियो हल बाजार जी। बॉर्नवीटा हॉर्लिक्स केकरा ला जी? न बाल हवा न बच्चा हवा, ई सब तो लइकन पिया है जी। अजी मर्दानवा लागी लेके जाई थी जी। बड़ी देवरा कह कह के हमरा पनकावा है कि बौन हौ तो बूटा हौ तो ठेठा हौ, वैसे बोला है से तनी हमरा दुख लगा है जी। एक महीना से मर्दानवा के बॉर्नवीटा हॉर्लिक्स पियावी थी जी। त मर्दानवा तनी मनी लंबा होवा हथुन भाऊजी कि उतने पर रुकल हथुन? आई ना जी, उतने पर कैसे रुक जाथिन जी, तानी मानी बढ़ा हथिन की। हाँ त खूब पियावा आव का बॉर्नवीटा हॉर्लिक्स बढ़ते हथुन त तनी अलगा दे तो भाऊजी बोड़वा। एकरा में कौची ले ले हबू जी? एकरा में हाँ भांटा का डंटी है भाऊजी। तो तोरा से भांटा के डंटिया उठते न हवा, खाली हाथी लेखा शरीर दिखावे लगी है जी। हमरे अब कमजोर का था, पहले मर्दानवा के नहीं अपन लंबा कर जी अलगावा। प्रणाम भौजी। खुश रह जा। बाय। अरे जो आरे करीबा झोला हवा। के भौजी हमसे हाँ से बोले बातिया के परतौगे तोरा ललटन में सोंग दिलवा लगावे के परतौगे भौजी, ललटन में सोंग दिलवा लगावे के परतौ। ज्यादा हमरा भी मार ना बढ़ैली हां, न तो मार झोला के बेहोशे कर देबू। आओ कने गेला जी ई भूत फाटा कोड़िया बूटा एक बोली में कहियो नहीं सुनता। करे बहन करे बॉर्नवीटा हॉर्लिक्स खिए चलित है, ई सतीना मर्दानवा ना तो दू हाथ लंबे हो जतौ। हां खाली सुतल है घरवा में सुतल, हमरा ला भगवान बाउना बूटा बना के छोड़ लो हाल ठेठा तइने पेरले रहे पेरले। ना बूटा भैया चिना बाबू को हमारा लगा देतो। हां बूटा भैया कह रहे तो सुनमा रंग समझ ना चुपचाप रहिए। अब मौगी बूटा बोलता बढ़िया लगे लगलो, हम बोल देले तो बड़ी खराब लगलो ना। वो तो कुछो बोल सका है, तू बोल ना। छोट भाई है छोट नहीं है ना, समझ ना, ज्यादा दिमाग मत खराब कर। अजी कह लगे मुंह लगाबी थे एकरा से, ई बिगड़ल है आज के ऐठल के हाय। बच्चा पर रही है हम ऐठल के ही चाहे बैठल के ही, केकरो हम खा जाई छी आज। अगर सूतल हरी त काहे ला बिना मतलब के हमरा उठा के लेके चले लगे? मगर मतलब के हम उठा के लेके चलिए, तू सुतल रहले से बाजार से होके चलिए। बतावा तू तोरा लगी का बॉर्नवीटा और हॉर्लिक्स लेके आई है? बॉर्नवीटा लिए हां लिए लिए, आ जइने जैसे लेके दी बस सौसे ना खा दी है हदिया ला कहीं के एक एक चम्मच दूध में घोर कर के खाइला। आएंगे त दूधवा आली गए मानी चरवा ना पहुंचा को दूधवा जी? कहां अभी दूधवा पहुंचा के हमारी चरवा गए, वो अपने साथ पानी कहां रहा। पैसा लगा के लइबे है त बूटे के बूटे ना रहिया, खा के तनी बांस लेखा लंबा हो जाइया, देखे वाला के अगल बगल के आंख मुंह नाक जर जाए। एकरे बहन करे घर में एगो देवर है बांस जैसा लंबा, ओकरा न है कोई पूछे। आयो खूटा जैसा मर्दाना बूटा है, ओकरा हॉर्लिक्स पिए ले चली थे बॉर्नवीटा, ये सब लंबा हो जाई छौ। पियावी थी तोर कमीनिया से तोरा भार पर आई था, देखी था उन जी तोरा हॉर्लिक्स सब बॉर्नवीटा ला के पियावी थी तो देख करके कितना जराई था, ऐसा ऐसा देवर के थ्रेसर में झोंक दिया। आगे देख के कटानी मारी जा रहा है क्या? यही कुछ फटा तो नजर लगा लगा के हमर भतार के बढ़े ना देई थे, तानी मानी ऊपर चढ़े ना देई थे। अरे हमर नजरिए ना लगे था, ना लग जाओ हमर नजरिया ते धोधकला दुनिया में नजरो ना आयतो। अरे खा जाही ना रे, निकल जाही, हम भाषा तो देख समय खुआब। अरे हम कौची खा जाबो, तू ही तो भाखवा बोल बोल के एकरा लंबा न होबे देते हमर बूटा भैया के। देखा जी समझा दा अपन भाई के, न तो घरवा में जुद हो जतो, समझला ना। अरे पहले दूध कौची कर में पहले भातरा के जाके लंबा न कर गल। होतै लंबा हमर भातरा रे ललनमा के बांध आ इतना लंबा होतौ ना से दीदवा फाटले के फाटले रह जइतौ। एगो होते लंबा भविष्य में और जिसको मर्दाना के तत्काल में इमरजेंसी में अगर लंबा करवाना है तो ले जाके लोहार एक घन से 4 घन पिटवाइए तुरंत 2 हाथ लंबा। और तू बहुत ज्यादा बोले तो मर नहीं कर फोन लेके मगा सा दम खा देतो। हां हां तो ठेके देखी लेके बूटा बहू ठेके देख ले कि बता दी नहीं। अरे एका से काले मुंह लगा लिखे ना ठेके कह के ना ससुराल से नैहर एक कर देलू ना तो हमरो नाम मन ललतेनवा न के कौची ससुराल से नैहर कर देबी कर ही देबाऊ। ए जी आज एक हमरा मंगा सा फाड़ ही दे। अगे अगे छोड़ दे हटा। अरे एका से बहस काले करित रहा तूने कही थियो ना कि बोन बेटवा पिएला मानी सही से दूधवा ले ले आ। हां तो तू छोड़वा दे तो आज एकर खून सब में आई जाती है रे कोड़िया। आगे तू चुप रह ना के हमनियों को मौका आता है भगवान सब के मौका दे हथिन समझ ना लंबा होबे ना उ दिन एकरा से बतियाबे जा तू दूधवा ले ले आ मानी सही से जा तो। अच्छा ठीक है जाही वहां। हां जो आइले थोड़ा बिना मतलब के भौजी से काले लड़ी तरह आई रे। हम काला लड़ जबो सुना ना बूटा भैया ये हॉर्लिक्स अब बेटा गाय के और भैंस के दूध में ना सेट कर तो घोड़ी के दूध में सेट कर तो हो जो ने करिया था। अरे देख देख के जरी तो रहा है हमरा तुरंत तू हाथ लंबा। अच्छा अहो मानी चैनवा अहो मानी चैनवा ना सुनी था। प्रणाम भाजी कौची हलो भाजी। आय हो दूधवा काहे ना अभी तक ला देलहु हो इतना लेट हो गेलै। हाय भाजी सेबरा हिंद तो पहुंचा देले हिय तोर मर्दानवा के देले हलिए दूधवा। त आय हो लइकवा हमर मर्दानवा कहि हथुन कि अभी तक ला दूधवा ना देल को है मानी चनवा। हमरा याद ना रहबा हो उठ के आयल खोन आ भकुआयल हल खोन आ दूधवा हम देनी आ लेके चल गेल खोन। त आय हो उ हिया आयल खुन हाल ना हो तोर घरे ही। त हमर मर्दानवा ना कहि था चल तो तनी घरे चला चला आवा आवा। अजी कने गेलु जी अजी अरे सुनई था। अरे कौची का है सब घर में भूत फाटा जाके पलंग पर सूतर रहा है ऐसे बूट के बूट रह गेलै। अरे कौची का है बोल लगे ई कहि था तुर के हम दूध दे देली है तोर मर्दानवा के। है तू हमरा कखनी दूध दे देली है रे मरा ना बाबू बात तो तोरा हम ना दूध देले हियो हो महाराज तने भकवाई ला ले हला हाथ में तोरा दूध देले हले गेला घर में। ए हमरा याद ना हो रे ना तोरा याद हवा। अरे का एकरा याद रहते बूटा भैया के हमर सब घड़ी तो दरुआ पी के मताल रहा है। ठीक है हो ललटेन भैया तू जा घर में देखा दूध देखा तू दूध ना हवा का तो से देखा तो जा यो देखे आ ना रहलु ना त मार के चमारवा कबार लेबो जा देखा तू कहीं के तू दूध सही देल हुए हो। अरे हमारे नजर के सामने बेचारा ई देल की है दूध। तोरा से कोई गोली खाओ जो बीच में फटफटाई थे ना तो कोई गरीब रहती तो ओकरा मार देतई। कितना गरीब के साथ देवे वाला है नहीं तो तू अपने ही ले जाए ना रखाई। अरे हम तो खो जाए ऐसा ऐसा के तो हम खो जाए कि गोड़ हाथ दबावे वाला कोई मिले। तू होश मेरा तोरा जैसन हमरा गाय भैंस के गोबर साफ कर रही रे। अरे सार सही भला के जमाना ना है अब के बक बकाले हल ना तो पूछने के तू भागी है ना भागी। अरे दूधवा हाय गे याद हमरा ना हले पलंगवा त रख देली हला सूत गेली गे। देखा देखे था ना भौजी घर में दूध रखा लखे तोरा से हमरा गाली बात सुनवावी थे। अच्छा ठीक हो यार जो दूधवा हाय घर जो महाराज लड़ाई लगा के रख देबो। दूधवा हाय घर गे। आय रे कोड़िया भूत फाटा तोरा तनी सुख नहीं याद हो कि हम दूध ले ली हल की ना। हां तो सारे लड़कनवा गोइठा छोड़वा है रे। का करिए चाचा भौजाई ऐसे हमरा कुछ समझ में न करे बना के खिएबे न करे त करी न गोबर बैठा हो। का कहौ भौजाई रे। अरे कहते कौची हो उ भतार बूटा के लेके अलगे होल है। त बड़का भईबा कुछ न बोलो रे। अरे ओ कौचे बोलते बोटा हो ओकरा औरतिया के सामने कुछ बस चलाई हो। बड़का भईबा औरतिया के सामने कुछ न बोलो न रे ना एकदम साफ मऊघवा चाचा एकदम मऊघवा कुछ बोला है हो। अब जाना हो फतंगी चा हमर भौजैया हॉर्लिक्स और बोनबीटा भैया के पियाबे छै हो कि दू हाथ लंबा हो जा। आय हो चाचा, हमर भाईबा के उम्र होला है 55 वाला, आ भौजैया हमर खेल खेली थी 55 वाला, तो हो गली हो ना। आ यही सब बतिया बोला नहीं फतंगी चा, तो हमर भौजैया के दुख लग है, भन भन नहीं बढ़ है, आ यही चलते हमरा अलगे कर दिल को है हो। अरे साल ललटेन माँ बंड बुंड न है रे, भौजैया के मिला के रख रे, काम देता। अरे हम ओकरा साथे रहबे तो हमरा कौन काम देतै हो? काम देतौ ना। कौची देतै? समय पर कपड़ा फिर देतौ। हाँ। समय पर खाना देतौ। हाँ। हैं? हाँ। कुछ तबियत डाउन हो गई तो तेल मालिश करतौ ना रे। अरे हम तो ये बतिया सोचबे कर रहे चाचा कि 2 लाख सहू के रहू, बाकी वो ऐसन घर के ना हवा चाचा, एकदम बिगड़ल खानदान के है। अच्छा ठीक है हो, अब हम चली थी खाए जा। हम तो सोचू कि मिल कर हमें क्या। अरे मिले थे हो, मिले दे था, एकदम फटे न दे बाबून। केतनो समझाइली हम अपन भतार के, तैयो उ ना समझलक, सौंसे फिर एक तुरी पी गेलै बन बिटवा होरलिसबा ना ना एकरा लंबा होवे के मन है। जादू तो हमरा डर लगी थी कि सौंसे एक तुरी पी जाई था, देखबै कहीं तरवा इतना लंबा हो जाए। आबे आज उ फटा ओकरा आज हम समझा देही, आज के बाद उ हमरा कहो कि बन बिटा होरलिस ला के दे दे, त हम ला के दे देही। जोरे बौना बौने अब रही है ना होवे के लंबा मन होता। तोरा कौची हो लोगे के इतना भन बनाई थेंगे? अच्छा आई बाजी, अलमारिया पर बन बिटा हॉर्लिक्स रखल हलाई से सब तू पी गेलू बाजी। हट, हम कला पी जबोगे बन बिटा हॉर्लिक्स, तोरे भताई से एक बिटा के ही। देखा तो तनी बुढ़ौरा के कितना प्रेम से हम पूछली कि बन बिटा हॉर्लिक्स तू पीलू बाजी, चल देखा तो बुढ़ौरा के हमर मर्दानमा के बूटा खूटा कही थे और भद्रा एक बीता कही तो तोरा बेटवा ना हाउ, कहे में लाज शर्म ना लगा हाउ। आएंगे जब हमर बेटवा के भगवान लंबा न कलथिन त तू लंबा करे के ठिका ले लेही, जे चली थे बोल बीटा बीटा पियाबै थे, सब बूटा करवाबे थे। जाई आज ओकरा खोजही तब ओकरा समझा देही हम उ बूटा के। कौन पुतो है भाई, एक एक पैसा कमा के घरवा में जमा करिया भातार के बन बीटा बीटा पियाना शुरू कर लके। का जनी कने बौना ठेठा बूटा चाल गेला के मारू भी आ गेलै हे, नजरो आबी थाई रसियो में बैठ जेती त बूटा लौकतै, इतना तू बाउन है। अरे कने गेली रे बूटा गइना? ओ फतंगी चाचा, अरे टीवीया में फोटो आया अलवा हो, मिस्त्री जी कहि था सुन, देखो देखो तो एले ये देखो तो। ए फतंगी चाचा देखित रहिया हो। आई भैया तोरे साथे हमरा भी त मिस्त्री बन जेबी हो। हां हो, एकदम बन जेबे ना त मजे रहा ना हमरा साथे। हां देखी तो ई भूत फाटा कोणिया के हिया आके मिस्त्री आउ कर में लगल है भूत फाटा। आगे हम मिस्त्री ना बनी छी गे भैया, कहि छथिन के जे बैठ के मिस्त्री बना देबू तोरा। अरे नीचे उतरा है पहले। अच्छा ठीक हो, अभी तू जाई छी भैया, बड़ी खिसियाई हो। ठीक हो ठीक हो, जाके देखो बनी तब। सब चले थी और सारी गांव चिल्लाए कि कने चल गया कने चल गया, भुला गेल। आगे पकड़िए गे आगे मैया के चल तो गेली डर लगी। कहले चल जा पप्पा के भेकवा पर। आगे मैया देखिए गे, आराम से गिरी है ना। बोल कौची काई छै? और कह दियो कि बन बीटवा होरली सब फिर के तुरी पी गेल हूं जी। बक आगे हम सब ना पीलू है, जहना लैली ना हाल ते एक चम्मच खाली हम पीलू हल। ते एको ठोप ना है जी, सब कौन पी गेलै? त हम जान चुके पी गेलौ। चल पहले तू घरे चला, आबा चल। ई हमरा पहले बताबै कि बन बीटा होरली तू पीबे ना कैले, बाजी पीबे ना कैले, त घरवा में आके भूत पी गेलै। हैं कौन पी गेलै? आगे काहे तू पी गेली होते? हमरा पिए लगल त तोरा लगलै इधर का रे कोरिया मारू ना जुतवा से कि लोलवा छूट जइतौ। के हम अपन कसम खा के कही थी गे, देख तोर कसम खा के कही थी, हम बोन बिटवा ना पीली है गे, हम एक चम्मच खाली पीबे कर लू है, हम झूठो मूठो काला बदनाम करी थे। त के पी गेलै जी? ये एगो हम बात कहियो गे, एक दिन ललटेनवा छौड़ा के हम देखलू हल गे, चमचवा से खाई थलौ, आ जाने है बेटनवा ये न रहे वैसन हले गे। हाय गे मैया, त बोन बिटवा वैसने ना रहे जी, कहीं उ त ना पी गेलो साहब। आएंगे तो बोन बिटवा का खाई थलौ गे? बोलाबो बोलाबो तो जी पहले बोलाबो ओकरा। अरे अरे छोड़ा रे ललटेनवा रे, ए ने सुई रे ललटेनवा, ललटेनवा अरे आई तो बैठ दे पर बैठ काई छी आओ। ई सब बोन बिटवा तू पी गेली रे। मारबो ना रे, जे बीत भर के है ना बोल तो मुंहमा जे तो टूट। चली थी तोरे जैसे हम बूट भर के ही रे कि हॉर्लिक्स और बॉर्नवीटा पी ले चल थी ना। तू बोल में झूठ रे हैं, तू बोल में झूठ। तू जाने ना खाई थी चमचवा से रे बॉर्नवीटवा, अब मारे ला खाई थी। अरे सारतिया ना बॉर्नवीटवा खाई थी रे, हम चम्मच से चीनी खाई थी। हां त चीनी कहू रहे बेट नून लेखा ना, और बतरा ठीक है कि बेट नून वाले का खाई थलो, बेट नून में लेखा रहा है बॉर्नवीटवा आ तू ही खाइले है। हां हम खाइली है ना, और चीनिया मीठवा में मिले लाली सोइसन लगी थले कि देखे में कि हम भीरू से ना देखलु बाबू, हम दूर से देखलु हल कहै छियो। हां त दूर से देखबे करले है त तोरा ओइसन लखबे करतौ। तू ना खाइली है, तू क्रिया खोतो है देखिन में हाथ उठा के केना ना खाइली है। क्रिया तिया खा चला है तोरा जैसन क्रिया उतारल है, तोहने दोनों मौगी भद्रा खाइत रह ना क्रिया। हां खाइत रह। सुन ना उतना फेर में ना रह, उतना ना चल तू हमरा भीर। हां चुपचाप दे तो बॉर्नवीटा के पैसा देबे कि ना देबे तू? बॉर्नवीटा का पैसा ना घंटा मिली थवा, हम ही खाइलियो ना। तू ही खाइबे कहले है, तू काहे से क्रिया ना तू खाई थे। तू ठीक कहै छे गे, इहे खा के है तोरा क्रिया खा भार पड़ी थो का खाई क्रिया कि हमरा खाइली है। अरे सरबुट्टा तोहने दोनों मौगी भद्रा खोज रहा खूब क्रिया भात के बदल खूब खाइत रह जो। तू ना देबे पैसा, देख बॉर्नवीटा के पैसा इजे से दे दे तो जे आके बाकी हमरा से तो पूरा हम कर ही देबे करबो। हां ना दे पैसा जो, जो उखाड़े लगे हो तो ना तो जाके उखाड़ लिए जो, हम ही खाई लिए। हां जो देख ये खा के हुआ गे, ये खा के हुआ देखिए अपने से गाछ के ना कि हम ही बॉर्नवीटवा खाइली है। अरे तू खाइली है तो दही दूसर मंगावेला और 200 रुपया दही। हां त 200 ने मिला है कोरिया बुट फटा बुटा 200 ने हैं 500 ने लावा ही ई तो लाव कल बना देते 200 मांगा है। लाओ चुपचाप 1000 है लाल तेर में इजे सब कह देती हूं। हां भागले हमरा से भागले कि ना भागले? तू ना देबे ना देबुगा, तू ना देबे पैसा ना देबुगा, तू ना देबे ना। कोरिया ना देबे। आयो मां। ई हॉलीवुड में मारी था तू जरा साउथ में मार तक रे। ठीक आ गया भैया का बाप रे। अरे अरे ये ये बाप आजा। कोरिया खा।